आप इस क्षेत्र के लिए नहीं हो रहे थे अभिमान, यह तो कमी तनी सुर दो भैया। आप ऐसा गीत गाओ, एक जो गीत है कि ए पिया हो मरो रदनवा में लगा दो फसरी। कुछ खा के आइए का होए जैसे हम गीत गौले वाली, अगर हम गीत तरह के परसों भी सेमरी में समझौनी कि बहुत बात कहे के पड़ेला, आ बहुत बात बिना कहले गुरु राजा के लोग के बुझा जाला। जैसे जकरे से लभ कइलू ओकरे से परेशानी बा ए सनमी साइड सॉन्ग हरोए वाला आ नाचे वाला कौन गीत होई? अरे कि कुंवार के प्यार में, अरे कुंवार के प्यार में अब मजा आया। देखा ये अब लूटत लहार में मजा आया। समाज में है लड़की के, अच्छा है लड़की है ना समाज में ये लड़की के हम धरत नहीं लड़की है तो काहे सास को मिल के भी है लड़की भी समाज में धरो। भैया को बहुत जलस होता है। भैया तो रहे बाबूजी के दामाद है। बूढ़ा देखो समाज में अगर प्रेम करबो तो नौजवानों हाला मचा दी सके गुरु राजा निमन का हालो है पेड़ के नीचे करत और जगह बनावल बा सही बात कि घर परिवार से अरे घर परिवार से परिवार के नजरिया नजरिया अकोरिया के धोई के घर ओकर जगह बनावल बा रूपा कहां मजा आवेला तनी पूछी सब है कहां मजा आई बीच में धरब जगह बनावल बा चल जाओ स्कूल में अरे मिलल पिछुआर में मिलल पिछुआर में मजा आवेला आज बच्चा ये चाचा जी का आशीर्वाद मिल रहा बा। संगीत प्रेमी लयदार चाचा बानी किशोर हो सिंगार में बेलवैया से पहलवान जी पहलवान वंश के मलिकार बानी सोर हो सिंगार में
का भैया गलती ना बाकी हई दीवाना खातिर एक एगो लाइन कहब रहुआ से यूट्यूब वाला गलती चढ़े रूपा कि शास्त्र कोई दीवाना कहता है नहीं गरम हो जाए बोलू जी खातिर कहे कि चलो परदेसवा पिया तारा के सुने खातिर मुंजी दुआरी से हमारे बड़ भैया परिवार के सदस्य चंदन भैया आई बड़न हम चंदन भैया के एगो माला पहना के भी स्वागत करब जहां 27 अक्टूबर के कार्यक्रम बा जोना में काजल रघवानी और एगो के बा भैया सुभी मिश्रा सुभी शर्मा आ गोलू राजा दोनों जनी के धो के हमरे हिलावे के बा भतीजी हमार भइल भैया और रूपा बाड़ी ओहो रात हां हां वाह वाह उहे गीत गावो